ख़वातीन और हज़रात, मैं आज आपकी खिदमत में यीशु मसीह के जिंदा होने के बाद की मुलाकातों में से एक मुलाकात पर बात करना चाहता हूँ। ये आपको यूहन्ना के इंजील बयान के 21वें बाब के 15वीं से 24वीं आयत तक आपको मिलेगा। क्या कभी आपने किसी नाकामी का सामना किया है? मैं महज लफ्ज़ की बात नहीं कर रहा, बल्कि वाकई किसी ऐसे इंसिडेंट के बारे में जिसने आपको तोड़ कर रख दिया हो। क्या आपको कभी महसूस हुआ है कि आपने किसी को मायूस किया है, खुद को मायूस किया है, या फिर खुदा को मायूस किया है? अगर कोई शख्स शर्मिंदगी को जानता है, खास तौर पर नाकामी की शर्मिंदगी को जानता है, तो वो पतरस है। यीशु मसीह अपने जिंदा होने के बाद पतरस से मुलाकात करते हैं, और ये मुलाकात उसको मुलामत के लिए मुलाकात नहीं थी, बल्कि उसकी बहाली की मुलाकात थी। जैसे मैंने अर्ज किया कि पतरस के 3 बार इनकार करने के बाद यीशु की तरफ से उसकी दर्दनाक बहाली होती है, और उसके बाद एक नहायत बामानी और पुरमसरत लम्हा आता है जब यीशु उसे एक बार फिर अपनी पैरवी की दावत देते हैं। ये महज साबका पैरवी की तजदीद नहीं थी, बल्कि ये एक गहरी, जाती और ज्यादा बामानी दावत थी। अब पतरस की दावत के ताल्लुक से मैं 4-5 बातें आपकी खिदमत में अर्ज करना चाहता हूँ। जो बहाली जो है वो आपको मिलेगी यूहन्ना के इंजील बयान के 21वें बाब की 15वीं आयत से 17वीं आयत तक। लेकिन आज मैं सिर्फ 18 और 19वीं आयत पर बात करूंगा। इससे पहले कि हम पतरस की दावत पर बात करें, हमें थोड़ा सा पीछे जाकर पतरस के माजी पर गौर करना चाहिए, और ये इंतहाई इख्तिसार के साथ होगा। उसने नहायत बुरी तरह से नाकामी का सामना किया या नाकामी का मुजाहरा किया। उसने यीशु मसीह का उस वक्त इनकार किया जब यीशु मसीह को उसकी शदीद जरूरत थी, यानी यीशु मसीह के मसलूब किए जाने से पहले के मुकदमे के दौरान उसने यीशु मसीह का इनकार किया। यह महज वक्ती कमजोरी नहीं थी, बल्कि मुकम्मल बेवफाई और दगाबाजी थी। फिर भी मुर्दों में से जी उठने के बाद यीशु उसे मुलामत के साथ नहीं, बल्कि फजल के साथ मिलते हैं। उसे 3 बार पूछते हैं, क्या तू मुझसे मोहब्बत रखता है? और हर जवाब देने पर पतरस की बहाली होती है। लेकिन यह बहाली सिर्फ मुआफी पर खत्म नहीं होती, बल्कि ये एक नई खिदमत की तरफ दावत देती है। यीशु मसीह ने उसके पतरस के जवाब में उससे कहा कि तू मेरी भेड़ें चरा, मेरे भेड़ों की गल्लाबानी कर, मेरे बर्रे चरा। और ये 3 तरह से एक ही बात की दावत थी। ताहम पतरस की नाकामी के बाद पैरवी करना इतना आसान नहीं होता। जब पतरस ने दोबारा पैरवी की दावत सुनी होगी, तो उसका दिल गालिबन शर्मिंदगी और नदामत से भर गया होगा। वो सोचता होगा कि उस सब के बाद जो मैंने किया, मैं ये कैसे कर सकता हूं। दूसरी बात जो है, अब देखें यीशु मसीह की जो दावत है पतरस को 18वीं और 19वीं आयत में। यहां यीशु की दावत की जो खूबसूरती है वो नुमायां होती है। यीशु ने उससे कहा, मैं तुझसे सच कहता हूं, जब तू जवान था तो तू खुद अपनी कमर बांध कर जहां चाहता था जाता था, लेकिन जब तू बूढ़ा होगा तो तू अपने हाथ फैलाएगा और कोई और तेरी कमर बांध कर तुझे वहां ले जाएगा जहां तू जाना नहीं चाहता होगा। ये यीशु मसीह ने उसकी मौत की तरफ इशारा करते हुए कहा, जिसके जरिए पतरस खुदा का जलाल जाहिर करेगा। फिर उसने कहा कि मेरे पीछे हो ले। यह बयान न सिर्फ मुस्तकबिल की पेश गोई करता है, बल्कि यीशु और पतरस के ताल्लुक को मजीद मजबूत बनाता है। ये एक फैसला कुन लम्हा है। यीशु पतरस को
ایسی موت کی طرف بلاتے ہیں جو خدا کے جلال کے لیے ہوگی، یعنی مصلوبیت، بالکل ویسے ہی جیسے یسوع کی مصلوبیت ہوئی۔ یہ پیروی کی دعوت عام شاگردیت کی دعوت نہیں، بلکہ ایک ایسی پیروی ہے جس کی قیمت جان دینے تک وفادار رہنا ہے۔ تیسری بات، یہ دعوت ظاہر کرتی ہے کہ یہ ناکامی سے آگے بڑھنے کی دعوت ہے۔ پطرس کی ناکامیاں اس کی معزولی کا سبب نہیں بنی، بلکہ اسے ماضی کی بنیاد پر نہیں، یسوع نے اسے اپنے فضل اور خاص مقصد کی بنیاد پر دوبارہ بلایا۔ جیسے پطرس کو بحال کیا گیا، اسی طرح ہمیں بھی خدا بلاتا ہے اور بحال کرتا ہے۔ خواہ ہم کتنے ہی دور کہیں نکل نہ گئے ہوں یا گر نہ چکے ہوں، خدا ہمیں سیکنڈ چانس یا دوسرا موقع دیتا ہے۔ دوسری بات ہے کہ یہ گہری وابستگی کی دعوت ہے۔ یسوع پطرس کو محض رسمی پیروی کے لیے نہیں بلاتے، بلکہ اسے مکمل سپردگی کی دعوت دیتے ہیں، اور یہ مکمل سپردگی کی دعوت یعنی موت تک وفادار رہنے کی دعوت ہے۔ تیسری بات، یہ پیروی مفاد یا آرام کے لیے نہیں ہے، بلکہ خدا کے جلال کے لیے ہے، یہاں تک کہ ہماری ناکامیوں کے ذریعے بھی خدا کا جلال ظاہر ہو سکتا ہے۔ میں نے عرض کیا کہ یہ پیروی ذاتی مفاد کے لیے نہیں ہے، جیسے آج کل لوگ پاسبان بن جاتے ہیں یا لیڈر بن جاتے ہیں یا منسٹری کرتے ہیں اس لیے کہ ان کا اپنا مفاد وابستہ ہے۔ مسیح نے کہا کہ جو شخص اپنی صلیب نہیں اٹھا سکتا اور میرے پیچھے نہیں چلتا، وہ میرا شاگرد نہیں ہو سکتا۔ یہ عام غیر واضح دعوت نہیں، یہ ایک ذاتی شخصی بلاہٹ ہے۔ یسوع آپ کو شخصی طور پر بلاتے ہیں۔ اس بلاہٹ کی دو سطحیں ہو سکتی ہیں، یعنی عمومی اور مخصوص اور خاص بلاہٹ۔ عمومی جو بلاہٹ ہے، آپ کے ماضی کے باوجود وہ آپ کو اپنے مشن اور جلال میں شریک ہونے کی دعوت دیتا ہے۔ یہ ہے جیسے اس پر ایمان لانا اور ایماندار ہونا۔ یہ بلاہٹ جو ہے سب کے لیے ہے۔ اس بلاہٹ کی جو ہے کوئی آپ کہہ لیں کہ خاص اس میں خدمت انوالو نہیں ہے، بلکہ یہ مسیحی ہونے کی دعوت ہے، مسیح پر ایمان لانے کی دعوت ہے۔ اس کے ساتھ خاص دعوت ہے، اور یہ خاص دعوت جو ہے وہ اس سے ظاہر ہوتی ہے، میرے پیچھے ہو لے۔ ڈی اے کارسن لکھتا ہے کہ پطرس کو اس حوالے میں نجی طور پر ساحل سمندر پر سیر کی دعوت کے طور پر بھی سمجھا جا سکتا ہے، لیکن یوحنا کے انجیلی بیان کے سیاق و سباق میں یہ الفاظ شاگردیت کے راستے کو شہادت تک وفاداری یا پیروی سے جوڑتے ہیں، اور ہر کاری کو اس طرح پیچھے چلنے کی دعوت دی جاتی ہے۔ مخصوص جو دعوت ہے وہ خدا کی بلاہٹ ہے، شخصی طور پر اور اس کے خاص مقصد کے لیے، یعنی یہ خاص خدمت، کل وقتی خدمت کی دعوت ہو سکتی ہے۔ یہ باپ بھائی خاندان کی جگہ لینے کے لیے نہیں، جیسا کہ ہمارے ہاں رواج ہے کہ اگر باپ بوڑھا ہو گیا تو اس کا بیٹا جو ہے وہ سیمنری یا کالج میں بھیج دیا جائے، اس کو پادری بنا دیا جائے، یا اگر کوئی منسٹری ہے تو وہ خاندان میں رہے اور خاندان کے لوگ ہی اس کو چلائیں، اور اس کو سمجھا جاتا ہے کہ یہ خدمت ہے، یہ بلاہٹ ہے۔ خاص بلاہٹ ہے، خدا شخصی طور پر کسی خاص خدمت کے لیے ہمیں بلا سکتا ہے۔ پانچویں بات جو ہے وہ ہے دوبارہ پیروی کی جو دعوت ہے یہ فضل کی بنیاد پر ہے، اور یہاں پر ہی اس دعوت کی خوبصورتی ہے کہ یسوع نے پطرس سے منہ نہیں موڑا، اور وہ ہم سے بھی منہ نہیں موڑتے۔ مسیح کی یہ قیامت کے بعد کی ملاقات ثابت کرتی ہے کہ ہماری ناکامیاں ہماری شناخت نہیں بناتی، بلکہ خدا کا فضل
हमें नई पहचान देता है। यह दावत सिर्फ ईमान लाने की नहीं है, बल्कि मसीह की मानद बनने की दावत है, चाहे वो मुसीबत, दुख या मौत का सामना ही क्यों ना हो। तो हासिल कलाम यह है कि चाहे हमने यीशु मसीह से कितनी ही बेवफाई क्यों ना की हो, यीशु हमें दोबारा पैरवी की दावत देते हैं। यह दावत आपकी माजी की नाकामियों पर नहीं, बल्कि उसके फजल और मकसद पर मबनी है। ये एक गहरी पैरवी की दावत है, ऐसी पैरवी जिसमें कुर्बानी, स्पुर्दगी और वफादारी शामिल है। तो सवाल यह है, क्या आप आज उसे दोबारा पैरवी करने के लिए हाँ कहेंगे? क्या आप अपनी जिंदगी उसके हवाले करेंगे जो आपको बुलाता है, मोहब्बत करता है और हमेशा साथ रहने का दावा करता है? ये उसका वादा हमें इंजीली बयानात में मिलता है। खासतौर पर मत्ती की इंजीली बयान में यीशु मसीह ने कहा कि मैं दुनिया के आखिर तक हमेशा तुम्हारे साथ हूं। वो जो हमें बहाल करता है और हमारी नाकामियों को भूलकर अपने फजल से हमें दोबारा अपने पास बुलाता है, क्या हम उसके पीछे चलने के लिए तैयार हैं? यकीनन हमारी नाकामियों के बाद हमें शर्मिंदगी महसूस हो सकती है, एहसास से जुर्म हो सकता है, लेकिन खुदा अपने फजल के वसीले से उस एहसास से जुर्म को खत्म करता है और हमें प्यार से अपने पीछे आने की दावत देता है। और ये दावत जो है, ये जान देने तक वफादार रहने की दावत है, गहरी, बामानी और मुफाद परस्ती से मुबर्रा दावत है। खुदावंद हमें यीशु मसीह की इस दावत को कबूल करने की तौफीक बख्शे। आमीन।